800 साल तकरीबन गुजरी रहा सरकार के उता मिस्र मां सॾ पियो करे साईं तोखां सवा कंहिंखां मां पनाह वठां मुंहिंजी पनाह जी जा तूं या अकरमल खल्क़ी माली मन अलूज़ु बिही सिवाक इंद हुलूलिल हादिसिल अमामी इन्न मिन जूदिक दुनिया व गर्रतहा सुभान अल्लाह जोर सां चओ मिठी जायो तो मिठी सुभान अल्लाह चओ जोर वारी इन्न मिन जूदिक दुनिया व गर्रतहा व मिन उलूमिका इल्मल लौहि वल कलमी रात जो टाइम सुतो सरकार आया पंहिंजी चादर बुर्दा जी माना चादर पंहिंजी मथां विधऊं बीमार उथी पियो सरकार जी नज़रे करम सां अर्ज़ कई हबीब मेहरबानी फरमायल और फरमायो कसीदो तो जेको मुझे बारे में चाहे दियो तो बुधा जेबो हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफाअतुहु हुवल हबीब अल्लज़ी तुरजा शफाअतुहु लिकुल्ली हौलिम मिनल अहवालि मुक़तहिमी मिठी वारो जरे मेहरबानी थिसे रात जो टाइम उन जी माई उठी अरे ॾिसा मूं वारो मुड़ुस भला पेशाब कराया से चाक कोनी उथे ते विहारी त आई कोन खट ते अंगण में हले पियो कसीदो पढ़े पियो पुछी दिया मेहरबानी किथां थी के तो मदीने जे साईं कया सुबह जो टाइम जो बाहर जो निकरी उन इलाके जो हिकिड़ो मजलूबा दरवेशा अल्लाह वारो उन बाहर निकरण शर्त चयसि ओ शरफुद्दीन इहो कसीदो त ॿुधा जेको तो नव मदीने जे साईं जे बारे में ठाहियो आहे जेको साईं तव्हांखे कीअं ख़बर पई जे तो रात तो कसीदो पढ़ियो पे मां मदीने जे साईं जे पोयां बीही तो जो इहो कसीदो ॿुधुम पे जॾहिं तो कसीदो पढ़ियो पे सरकार ईअं झूमी रहा जीअं हवा जे झूटनि ते मेवो वण में झूमंदो आहे